नाज़रीन, हिन वक्त असां भीरा रोड शहर में मौजूद आहियूं, जिते शहरनि पारां 16 खां 18 कलाक लोड शेडिंग थियनि ऐं घटि वोल्टेज थियण खिलाफ़ शहरनि पारां एहतजाज कयो वियो आहे। असां सां जेकी हालत भीरा रोड जे माण्हुनि सां कई आहे उहा इहा हिकिड़ी चवंदा आहिनि न त कंहिं सां बि न थींदी आहे। वजह इहा आहे त भीरा रोड जो माण्हू पंहिंजो वक़्त ते बिल पियारींदो आहे, पंहिंजो दुकानदार माण्हू आहे, कारोबार माण्हू आहे। नाइंसाफ़ी जी इहा आहे त ॻोठनि में डायरेक्ट बिजलियूं पई थियूं हलनि वापडा जे ताउन सां, उन्हनि जी बिजलियूं जारी सारी आहिनि। जेको माण्हू बिल थो ॾिए भीरा रोड जो उन सां अहिड़ी वॾी ज़्यादती आहे। शहर में ॾींहं जो त लाइट आहे ई कान, अगरि राति जो बि अचे थी त टोटल 50 वोल्ट खां मथे 1 वोल्ट बि लाइट कान थी अचे। सॼो शहर अंधेरे में आहे। बार बार असांजे रिक्वेस्ट करण खां बावजूद बाला ऑफिसरनि ते का बि करण ते जूं तक ना रहेंगी। आज का जो एहतजाज है वो इस सिलसिले में है कि सबसे पहले तो यहाँ पर जो मुकामी लोग हैं, वापडा एहलकार जो है मुकामी हैं, उनको फिलफोर हटाया जाए ताकि ईमानदार लोग लाए जाएं, ताकि लोग लोड शेडिंग, वोल्टेज ड्रॉप और अपना दीगर मसाइल से जो उनका छुटकारा मिल सके। असां जेको आहे ज़ुल्म लॻो पियो आहे हिकिड़े महीने सां। भीरा रोड शहरियनि सां एतिरो वॾो ज़ुल्म आहे, असांजो कारोबार तबाह करे छॾियो आहे। और 2 से 3 लाख रुपया बिल करता हूँ। 2 से 3 लाख 10 आदमी मेरे पास लेबर हैं, 20 दिन हो गए हैं वो फारिग बैठे हैं। इन वापडा वालों को एक्सीएन को फ़ोन करते हैं तो बोलता है एसडीओ से बात करो, एसडीओ को फ़ोन करते हैं कहता लैंडमैन से बात करो, लैंडमैन को बोलते हैं तो लैंड सुपरिटेंडेंट से बात करो। हमारा मजाक बनाया हुआ है, लाखों रुपए का नुकसान हो गया हमारा, इसका जवाबदार कौन है? जी नाज़रीन, तव्हां एहतजाज में मौजूद शहरनि जा वीचार ॿुधा, जिन जो इहो ई चवणु आहे त भीरा रोड शहर में नशो फीडर बंदि करे कंडियारो फीडर चालू कयो आहे, जंहिं सबबु वोल्टेज तमामु घटि आहिनि ऐं इन करे शहरियुनि जा लख रुपयनि जो नुक़सानु थी रहियो आहे। इन्हनि सिपको जे आला इख्तियारनि खां नोटिस वठण जी घुर कई आहे। कैमरामैन असगर चौहान सां गॾु राशिद मजीद चौहान, सिंध टीवी न्यूज़, भीरा रोड।